सोर बळिया गांव में किणी घर में जको सोरी कीनी। हाँ। बीजो तो कांई मिलियो कोनी। अरे। मैदो न खोंड न घी न एड़ा मिलिया। अरे। बेटा, वे थैलियों भरियोड़ी न गळी रे मों फरे। हाँ। जड़े एक सोर बीजोड़े ने कह रे, हमार दिन ऊग जाई, अन गांव रा पकड़ दे। अरे। रावळे ले जाने दे जणो मोर परा होड़ी। हाँ, खालड़ी में लूण भर दे। खालड़ी में लूण भर दे। अरे। तो बीजोड़े कह रे, मोटी करो कऊं? हाँ। तो के कठी हालो, माल बणान जीम लो। जीम लो। अरे। तो हमें सोरटों ने घर में कुण बण देवो? खमा। जड़े एक सोर बीजोड़े ने कह्यो के आ गांव रे बारे महाराज धूणो तापे। हाँ। अन हूँ आज दिन रो गयो तो। अरे। देखो महाराज रे धूणो ही सेतन हो। हाँ। अन बाबे रे धूणे माथे एक कड़ायो ही पड़ियो तो। पड़ियो हो। अन खरपो ही पड़ियो तो। हाँ। अन सब थाळियों ही होती। हाँ। उठे सगवड़ है, साधन है। अरे। उठे हालो हीरो बणान जीम लो। बीजोड़े सोर कह रे कणे महाराज ना परो दियो तो? अरे। बीजोड़े सोर कह रे क्यों होच करे? हाँ। एक रा गुरु वे दो, दो। एक रा गुरु दो वे। महाराज घरी एन टेन करी तो महाराज ने कोई बावळी रे खेजड़ी रे बांध देवो। हाँ। अन पछे हीरो बणान जीम लेवो। हमें सोर गया धूणे माथे ने महाराज गहरी नींद में हूता। अरे। धूणा तो बाबा रे सेतन ही हुए। हाँ, जागता ही रहे। कड़ायो मेलियो माथे ने मों नोकियो घी, नोकियो मों मैदो। अरे। हमें थे जणो भूंजणो हरू कियो। हीरो बणे, सुगंध आवे, पलमल आवे। हाँ। अन वो खरपो बाजे न खड़ खड़। अरे। अन महाराज नींद खुली, ए, क्या करते हो? हाँ। सोरे के महाराज हाको मत करो। बोला, बोला रो। हीरो बणाओ। हाँ। तो के हमको भी खिलाओगे? अरे। के हाँ महाराज, पहला थोने परोसो, पछे म्हे जीमो। जीमो। ओम मादलिया पर तो हीरो बण होयो तैयार। अरे। लाळ पड़ी पड़े नो। या कांसी री थाळी चार चार आंगळ कानो री। अरे। भर परी महाराज ने हीरो परोसियो। हाँ। अन एक थाळी में सोरे लियो हीरो। अरे। महाराज ये आंगळियों हीरो ठा ठा दो कोळिया घोंटे हूँ ढाळिया। हाँ। अन महाराज री मति फुरी। हाँ। मति के प्रेम जी किने? बुद्धि ने। बुद्धि ने। हाँ। बुद्धि फुरी। अरे। क्यों फुरी? चोरी रो माल। चोरी रो माल खाधो अन महाराज री बुद्धि फुरी। अरे। महाराज उन सोरटों ने पूछे, तुम रोज ऐसा सीरा खाते हो? हाँ। सोर के महाराज, कोमड़ो जमे जणो तो रोज एड़ो हीरो जीमो। जीमो। तो के साला अकेला अकेला खाते हो, हमको कभी खिलाते ही नहीं हो। अरे। हम भी तुम्हारे साथ में चलेंगे। हाँ, हालो परा। वे सोर के रे महाराज, थोड़ी गांव में पैठ है, मोड़े भेळा मती हालो। हाँ। के नहीं, हम भी तुम्हारे साथ में चलेंगे। अरे। महाराज ने रोके कुण? महाराज तो फक्कड़ महात्मा। हाँ। महाराज गया परा सोरों रे भेळा, भेळा। तो पुराणी टाइम में काचा मकान होता। अरे। कोई हेठों री दुकान फाड़ी। खमा। बारी तोड़ सोर महाराज बड़िया दुकान रे मायने। हमें लाइटों री सुविधा तो हमें ही, पहला रे जमाने में लाइटों ही कोनी। हमें अंधारे में सोर तो हंबाळे रिपिया। हाँ। पहला सोंदी वाले रिपिया हालता। कया? अके साई, बीजे साई, तुर्रे साई, टन टन गोपाल। टन टन गोपाल। हाँ। हाँ। ए रोकड़िया कलदार रिपिया हालता। अरे। खेतां में थोड़े देखियोड़ा, मोरे तो दीठा ही कोनी जी। हाँ। और सोर तो वे हंबाळे रिपिया, हाँ। अने महाराज रे हीरे रो लालच। हाँ। तो पहला घी न तेल केण में राखता? गुणियों में, घड़ों में। माटी रा गुणों भरियोड़ी रहती। अरे। हमें घड़ी तो घी वाले घड़े में आंगळी घाल महाराज हूंगे, हाँ। घड़ी तेल वाले घड़े में आंगळी घाल हूंगे। हूंगे। महाराज ने ठा नी भाई, हीरो घी रो बणे के तेल रो। तेल रो। अने मोने बाबू ने फौजी साहब ठा क्यों वे थे जिमाओ घणे। हाँ। हमें महाराज आवाज कीनी, एक बीजे रो मुंडो दीहे नी। अरे। तो महाराज हेलो कियो, सीरा घी का होता है कि तेल का होता है? हाँ। है के सीरा घी का होता है कि तेल का होता है? अरे। सोरे कह रे, महाराज बोला मुआरो। हेठ जागो तो तेल रो घी रो हीरो करा दे। हाँ, तो आज जीवान में। जड़े हेठ री नींद खुली। अरे। हेठ के रे रात रो दुकान में घी रा तेल रा भाव कुण पूछे? अरे। हेठ दरवाजो दुकान रो खोल मों बड़िया। खमा। का सोरों रे तो प्रैक्टिस कियोड़ी वे। हाँ। सोर तो बारी मों हपड़ा निकल गया बारे। महाराज रे मोब रो काम ही हो। पहलड़ो ही। महाराज यो माथो घातियो बारी में, जड़े हेठ बैठे पग पकड़ दिया। अरे। अन मोने बाबू ने कहूँ सोरियों कीकर करे। हाँ। हमें वो हलू पे महाराज बाहर निकलना रे। अरे। सोर गया परा 2 किलोमीटर आगा। एक सोर बीजोड़े ने कह रे ऊबो रे। ढब, ढब। के ढबान कहूं करी, दिन उग जाई, राजा रा आदमी पकड़ी खालड़ी में लूण भर दे। अरे। बीजोड़े सोर के लूण तो आज यूं ही भरी जाए। हाँ। के कीकर? के कीकर कहूं, अपनो स्टाफ मों रह गयो। हाँ। है के बाबूजी मों रह गया। रह गया। के हालो पाछा। हाँ। येन केन प्रकार। हाँ। ज्यों त्यों महाराज ने खोंसन लाओ बारे। हमें सोर मों गया, महाराज हलूपता ही हा। अरे। एक जणे बूकियो पकड़ियो सोर अटीनो। हाँ। अने बीजोड़े पकड़ियो अटीनो। अने भीतरे दिया होमे पग। हमें दोई सोर खोसे महाराज ने बारे। हाँ। हेठ होमे पग दियोड़ो, पग झालियोड़ो, महाराज ने खोसे मों। मोयने। हमें सोर खोसे महाराज ने बारे ने हेठ खोटे मों। मों। हमें आधो एक घंटो खोसा तो महाराज रो शरीर सोलीज गयो, गाजर वे हो गयो। अरे। अन एक हूँ दो री ताकत बत्ती वे। हाँ। अन हेठ तो पोसती वे। अरे। हेठों रे हाथ में पग छूटा। हाँ। अने सोर लेन दौड़िया महाराज ने, जको कठी महाराज रो धरती माथे पग टिके ने कठी टिके ही नहीं। अरे, हुलड़ी। 3 किलोमीटर गया। अरे। महाराज कह रे, रुको, रुको। डबो, डबो। ठहरो। हाँ। के ठहरान कऊं करो महाराज, होरा होया? अरे। के नहीं, नहीं, मैं तुमको एक बात पूछता हूँ। पूछो। के कऊं पूछो महाराज? हाँ। कि तुम्हारे रोज ऐसी खोंचाताण होती है? अरे। तो के झलो झलो तो वही है। कि तुम्हारा सीरा बहुत खोटा, हमको नहीं खाना, तुम तुम्हारे खाते रहो। खाते रहो, थाने ज फाबे। नहीं कितने लिपटो भुजंग। भुजंग। अरे। आ वे कसरे री नाली वे, हाँ। गंदी नाली वे। अरे। उणे हीरो पड़ियो वे, तो हीरो गंदी नाली में होई तो कीमत उणी कम कदी वे कोनी, वे को रे नी। हाँ, भलो मिनख जाई। अरे। वो एक कदी खोटी संगत में परो जाई नी, हाँ। तो सज्जन पुरुष होई, उणे माथे थे जणो खोटा लखण कदी नी आवे। हाँ। इण वास्ते लिख्यो है, ज्ञानी नर बिगड़े नहीं, कितनी हो कुसंग। अरे। चंदन के विष सड़े नहीं, कितने लिपटो भुजंग। पण आपणे बूढ़ियों री खेताराम जी केवत है। अरे। लघु डोर भाटे ने काटिया करे। काटे महाराज। देखो बेरो माथे बड़ा पड़ियोड़ा। हाँ। भाटे माथे रस्सी हूँ। अरे। हैं? एक हूतरी रस्सी वे न उणूं वो भाटो बाढ़ दे। अरे। तो लघु डोर भाटे ने काटे, हमेशा संगत करो नी। हाँ। तो उणो फल जरूर लागे है। अरे।